के चलो जी दूध के जितना पैसा बा आके ले जा। हम अभी कुछ देर बाद ना रह धरती पर ना। हाँ तरकरिया वाला कह दी वो गाड़ी का है के दी। हाँ राजू के माई आके अपन पैसा ले जा। हाँ कितना भइल बा आज मैंने हम और पैसा ना दिले का आजे देतनी। हम धरती पर ना रहब कुछ देर बाद मुँह हम मुँह खाती कहतनी धरती पर ना रहब। मन तो धरती पर ना रहला का मतलब मुँहले बाकी मैंने मुँह जाए। अरे हम का कई तरह के तरफ समझ में ना आइए से कनिया आके पैसा कुछ देर में अपन ले जा। हाँ आ जा। राशन वाला के तनी कह दी राशनों वाला के हम निपटाइए दी। अरे भगवान भगवान राशन वाला के नंबर एक सेकेंड। भारत किराना। हाँ सुनिए ना प्रणाम मुखिया जी। प्रणाम सुनिए ना क्या लगा के बैठल बड़ा रोका ना मत। सुनिए ना अपना पैसा आके ले जाइए। कितना है 1250। अपना पैसा आके ले जाइए काहे कि हम कुछ देर बाद धरती पर नहीं रहने वाले हैं। मुँह तरह का हो मुखिया जी। हाँ धरती पर नहीं रहने वाले हैं। धरती पर ना नहीं ऐसा मत सोचिए गलत मत सोचिए हमारे बारे में। हाँ हम रहने वाले नहीं हैं यहाँ पर अभी कुछ देर में। कहाँ जाता रहो? आइए ना पैसा अपना ले जाइए। हम सबका दे दू के न जाएंगे नहीं तो लोग कहेगा कि लेके भाग गया। ए मुखिया जी ठीक है का भइल बा मुखिया जी? कहाँ कहीं जाता रहो? कहीं जाता रहो? नहीं काटे नहीं खोले दे मर रे। अरे पहन के बैठल बड़ा है। गाड़ी किनला का हो? ससुराली जाता का? गाड़ी किनला पगला गई बड़ा का जितना औकात हुई वही में बात करब। तो कहाँ जाता रहो पहन के? हम अपन जाते नहीं कहते ही जाते नहीं हम। एक मतलब हम बुझ गए कहाँ जाता रहो। साढ़ू आना जाता रहो है नया नया साढ़ू के देखले बड़ा वही में जाता हुआ। हम सड़ुआ ना जाते नहीं। तब कहाँ जाता रहो? सब के पैसा निपटावत नहीं। तो कहाँ सब्जी वाला के दूध वाला के हमारे धरती पर नहीं खेल है के अभी बेते अभी उम्र नहीं खे भइल मुखिया जी। मैंने में उम्र के कौन काम बा? मैंने अभी मैंने भगवान लगे जाए के तार उम्र नहीं खे ना। हम भगवान लगे जाते नहीं हम मुँह तनिका। तो धरती पर ना रह भगवान लगे जेबे ना जौना का पैसा देव के कहत नहीं धरती पर हमरा नहीं खे रहे के तो उहे कहत से कि त काहे मुँह तनी। तो तारा धरती पर नहीं खे रहे के त कहां रहे के बा? कहां जइबो? कहां जइबो? हम जातनी मंगल ग्रह पर। मंगल ग्रह? मंगल ग्रह पर जाते। तो मंगल ग्रह पर ही मोटरसाइकिल कहीं बुलेट के हेलमेट पहन के थोड़े जाइल जाला। रॉकेट में देखले बड़ा लोग कैसे रहेला जौन ग्रह पर लोग जाला चंद्रमा पर। अरे तो दोसर हेलमेट हो दोसर तरह के हेलमेट होला। हेलमेट जीवन में देखला कहाँ? ई देखला हमार लड़का भेजले बा अमेरिका से। अरे ई बुलेट के हवे हो 1000 रुपये मिलेला बहरी। अच्छा बाबू ई बताओ बाबू ई हेलमेट है नु? हाँ हेलमेट सुरक्षा खातिर पहनल जाला नु। हाँ दूसरा ग्रह के जौन किरण बैठे प्रकाश तारा माथा में हानि ना कर दे। अच्छा वो खातिर ई भेजले बा अमेरिका से हमार लड़का। अच्छा तो वो जी मंगल ग्रह पर का करे जाता रहो? मंगल ग्रह देखा में लिखल बा नु मंगल ग्रह बे बुलेट के नाम। अच्छा चलो छोड़ो मंगल ग्रह पर करे का जाता रहो? मंगल ग्रह पर कार्य कर? मंगल ग्रह पर हमरा के कहला तो हाथ देखे वाला ज्योतिषी कि ताहार मंगल खराब बाड़े। अच्छा मंगल तार खराब बाड़े। तो मंगल खराब बाड़े तो कहला से कि वो काम कर तू मंगल के पूजा कर तब तार दिन दशा ठीक हो। हम अपना लड़का से कहनी कि बाबू हमरे के ऐसे ज्योतिषी कहले बा कि मंगल तार खराब बाड़े। मंगल के कुछ
कमी बाटे हैं जबले उ मंगल के कमी पूरा ना होई तब तक तार दिन दशा ठीक ना होई। हमार लड़का कहलस कि तू बाबूजी चिंता मत कर, जब तार बेटा अमेरिका में कमा रहल बा त तारा चिंता कइला के कोनो बात नहीं। तो ओ तार मंगल सही कथी कहलस कि तू एगो काम कर, जोन हेने पूजा पाठ करब आ जितना परेशान होखब तारा ओकर फल मिलल कि ना मिलल कि का भइल है, ओसे अच्छा तू डायरेक्ट जाके ले आवो फल। माने कहाँ से? मंगल पर से, मंगल ग्रह पर से। ग्रह पर से। अरे पागल हो का हो तार मंगल नक्षत्र नु खराब बा। पहले हमरा एजा से अमेरिका जाए के बा। अच्छा ओजे से गाड़ी खुलता, ओसे गाड़ी से मंगल ग्रह जीबो, अमेरिका से गाड़ी खुलता मंगल। अरे गाड़ी नानू हो, रॉकेट में बैठ के जाइल जाला। रॉकेट में नासा में। अरे नासा में ना, दारू के नासा ना। कहलस हमर बेटा कहले बा कि नासा में तरह जाए बा, अमेरिका में जाइबा नासा में और जाके मंगल ग्रह में नासा पर। नासा में ना तो उ नासा हवे, नासा जोन बा। हां नासा, निशा में। निशा माने दारू पी के ना। हां तो अमेरिका में नासा ऐसा जगह है जहाँ से रॉकेट खुले लागो, इसे गाड़ी ना खुले मंगल ग्रह पर। अच्छा बात बताओ, तार मंगल खराब बा तो मंगल ग्रह पर कोई कौन जरूरी बा? कहला सकी तार मंगल के जोन मिले के चाहिए तो नहीं खे मिलत, नहीं खे मिलत। तू तो मैंने ओकर अथी पूजा करावो, माने मंगल ग्रह पर जीवो। मंगल ग्रह पर हम जाबे एजा से अमेरिका पेन के ये भेजले बाकी ये पेन के जाए के होई वहाँ जीबो, वहाँ से फिर अमेरिका, अमेरिका से फिर वहाँ से गाड़ी खुली आ मंगल। हम हमरा के जोन कहला तो हम जानतनी, तू पढ़ल लिखल बाड़ा। एगो बात सुना ना, हां तू अमेरिका जात रहनु, हमरे एगो काम कर देबो। हां कर दे वहाँ से जइबो मंगल ग्रह पर जइबो, ओजा से हम देखाए जिया से दिल्ली। हां दिल्ली से अमेरिका। हां अमेरिका से नासा में जोन बा के नासा में ना हो, मतलब दारू पी के ना, नासा उ नासा ना, तू नासा समझत रहा। अरे उ नासा ना, नासा उस संस्था के नाम है जहाँ से अंतरिक्ष में लोग के। अच्छा नासा स्टेशन है? स्टेशन ना हो, गाड़ी उतारी हो जी है। अरे गाड़ी ना होते वैसे रॉकेट खुलेली सब, नासा वैज्ञानिक सब बारह से इससे सीधे जाला। देख अच्छा चलो कहीं जइबो। हां तो नासा से जइबो नु। हां तो मंगल ग्रह पर जाता रह, मंगल पर जाता नहीं, और वैसा तार मंगल सही हो जाई तो तनी लौटी ह नु तू ओने से। लौटे हम पे हमर बाबा जानत रह, जब कमात रहले कलकत्ता जूट मिलवा में। हां कचरा पड़ा में रहत रहले, जूट मिल में कमात रहले, सूदी किस्ती के काम करत रहले। तो बेरा नु तो वही से तनी नजदीक पड़ेला चांद, चांदा। अरे चांद ग्रह, चंदा मामा कलकत्ता से नजदीक चनारमा। अच्छा चंद्रमा। हाँ तो चनारमा नजदीक पड़ेले। नजदीक बड़े कलकत्ता से, समुद्रवा से एकदम सटले बाड़े। अच्छा तो दादा गइले तो वो जी 5 बीघा जन तरह खेत बाड़े, वो जी सरिसो बुआई कि ना बुआई तनी ओने से अइबन जैसे लौटी हो ते खाली चांद पर चल जइयो। हमार खेतवा देख लिए तनी डरेरी ओगरिया बांध के कहले रहले कि पिलर उलर दे के आइल बनी, हमें सरिसो छिटवा के आई रहले। तो अब पता ना सरिसो तब तो पुरान हो गइल होई कि ना होई, कितना दिन भइल छिटला? देखिए अरे ढेर दिन हो गइल, 50-60 साल हो गइल। 50-60 साल में त कहता ना गाय गोरु खा गइल। तनी पता कर कही ह कि कौन रोपता आ रोपता तो काहे नहीं के सरिसो चाहे गेहूं काहे हमरा घरे नइखे भेजवा आवो। मान ला हमर जमीन खरीदल बा हो। बात सुनो, ओया तमर सरसों सब होता होता कि नहीं के होती देखे बनू कि चंदा मामा पर जौन हमार दादा खरीदले जमीनिया उ के रोपवा होता हो जी, उ तनी देख के आ जइह। आ बटैया अगर रोपता त काहे नहीं के सरसों दे, अगर नइखे दे तो बताओ हमार पैसा जियाने न जाता हो। ई मोबाइल जानते है? मोबाइल हां मोबाइल ऐसा बात कइल जाला। हां अच्छा ई मोबाइल ऐसन है कि माने इतना मजबूत बा। अच्छा हनु कि एकरा से मन कहते फेंकियो देबन है से तो टूटी ना। ई मोबाइल बा? हां ई मोबाइल, अरे ई मोबाइल बा जानते रे, एही से तो दांत टूटब। दांत का टूटबो? एही से तो दंतिया टूटब। अरे तो हम का कइले बानी हो तू? अच्छा एक बात तार मंगल ग्रह खराब बा तो तू मंगल पर जाता रह। तू सुन पहले बात सुन, ई मोबाइल देखत रहनु ऐसे मारब नु दांतवा काहे तुरबो? तोरा ई बुझाता कि ना? तू का कहता तो बाबा जोन बटे दादा किनले रहले 5 बीघा जमीन चनारमा पर,
हैं तो किनले बड़ा तू मंगल पर जाते बड़ तो तन देख ले बता तार का जाई माने हम मंगल कहनी तो तारा चंद्रमा कोई जरूरी बाटे। अरे से साचो किनले बड़ा तो ओहिया तो देख ले, अगर ना देख ले हम तोरा के कहत तनी है चला के मार मूड़ी फूट। अच्छा एक बात बताओ, तार मंगल नक्षत्र खराब है तो तू मंगल ग्रह पर जाता रही बुलेट के अमेरिका का माता हम कहताई जाए वो कर मतलब का बाटे। तो हमरो चंद्रमा पर ले ले चंद्रमा पर इधर मुंह टूट मुंह पे मार रे कुकुर भाग भाग कर कहीं के साले ये दादा घुसा के बोलवा बदमाश कहीं का इनका दादा चनारमा पर 5 बीघा जमीन किनले बड़े हो जा होता कि नहीं के हो फसल माने हम जाई मांगर पर जाता नहीं तो माने इनकर फसल देखे जाई और जैसे वो लोड करी तो हम पीठ पर ले आए ये कही तभी अब कही थी अनु तो हुई चिन्हत नु बनी चले कुकुर कहीं का हेलमेट हमारे देखत तो कहते कि बुलेट के हेलमेट हमारे ठीक है हो जाए बाप जन्म ना खैले पान मुँह भी दौड़ के गई पड़ान अरे हम मारो ठीक है हो जाएगा। नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त बीआईबी विजेंद्र सिंह, हमारे संग बानी आनंद मोहन पांडे मामा। आई फेंकू वीडियो कैसन लगल है ये चैनल के सब्सक्राइब करी आ वीडियो के लाइक करी, कमेंट करके बताई रोल के पसंदीदा का फेंकू के ये वीडियो है जी। हमनी के जोन बाटे दोनों चैनल बीआईबी विजेंद्र सिंह और आनंद मोहन ओल्ड इज गोल्ड दोनों कंटिन्यू वीडियो आ रहल बा, कंटिन्यू वीडियो आ रहा बा। बीच में थोड़ा सा गैप हो जाला ऐसे कि अपन और भी सब शूटिंग वूटिंग बहुत सारा काम बा ना तो बीच में थोड़ा गैप हो जाला तो हमार नु गैप होला लेकिन हेने जब विजेंद्र सिंह पर आवत रहे मना मामो के ना रहला मामा भी आवत रहे नहीं। अब बॉर्डर पे एकदम तैनात एकदम क के बीएसएफ के जवान के एकदम तैनात रख ले ना भाई नागा ना हो को तो रुआ लोग के आशीर्वाद बरस रहल बाटे। रुआ लोग आशीर्वाद दी ऐसा ही देत रही, मनोरंजन करत रही, है ना। ऐसा ही वीडियो देखत रही। तब तक के लिए भारत माता की जय, वंदे मातरम, जय जय भोजपुरी, लव यू।